एक समय री बात है, सुबह सुबह री टेम गांव रा करसा लोग हळोतिये रे दिन हळ ले'र खेत रे मांई जावे। अजमा जी महाराज आमा मिल जावे। अब गांव रा देख'र बाने पाछा कर जावे। अजमा जी महाराज पूछे रे, गेरी गेरी बिरखा भायां, पाछा कियां जाओ? मने साची साची बात बताओ कि थे पाछा क्यों जाओ? गांव रा करसा लोग ठाकरां रे हामी कोई बोलता कोनी, आज भी कोनी बोले, पहली कोनी बोलता। अब बामूं कोई के बापजी मैं बीज घरे भूल गो, कोई के बापजी मैं बीजनी घरे भूल गो, कोई के भातो भूल गो, कोई के मैं पाणी घरे भूल गो, पण इयां कोई कोनी केवे कि आप बांझड़ा हो, थारा सुगन बढ़िया नी। पहली बडेरां का सुगन होता, हाथली में खाज हालती जण ठा पड़ जाती कि रिप्या। पगतली में खाज हालती जण बाने ठा पड़ जाती कठी कठी पेंडो है, जाणो पड़ी। जीभ रे माथे खाज हालती जण ठा पड़ जाती भाई कठी कठी जीमण आलो मामलो है। अर गुद्दी में हालती जण ठा पड़ जाती कनी कनी होकोड़ा खमलड़ा ई। ए हुगन होता। हामी कोई अगर बढ़िया आदमी मानो तिलक काढोड़ो ब्राह्मण हामी मिलतो नी, तो बे बढ़िया सुगन होता। पाणी रो घड़ो लेर कोई आवतो तो बढ़िया सुगन होता। हरी डाली लेर कोई आतो तो भी बढ़िया सुगन। हरिजन खरलियो माथा पर लेर कोई हामी आतो तो भी बढ़िया। भूंडा किसा होता, कोई आटो लेर आ जातो, कोई बांझड़ो आदमी मिल जातो, कोई छाछ लिया तो, या कोई दूध लेर आ जातो, या कोई छलडिया लेर आ जातो। ए चीजां हामी आवती जणा खोटा सुगन। और एक चोखा सुगन चार ही होता, चार कसा? डावी छींक जीवणी धासी, रोती नार सासरे जाती। डावी कोई छींक करतो बहुत बढ़िया सुगन हा, जीवणी कोई धासी करतो वो भी बहुत बढ़िया सुगन हा। और सासरे जावती कोई बाई रोवती हामी मिलती नी, बिने बहुत बढ़िया सुगन मानता। अब आजकल बायां हारे जावे, कोई दे नानेरे जावे जावे। पावणा आया मोटरसाइकिल लेर खट लाल बाड़ खो देर बैठ जावे। बीरूती केवे न्यारी टाटा। हाँ भाई साहब, जलम्या मैं अब टाटा ही हाँ। क्योंकि धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे संस्कार पलटते जा रहे हैं। लोग के जमानो पलट गयो, जमानो कोनी पलट्यो है? जमानो तो वही है, उनाळो आतो पहली, हियाळो आतो और चौमासो आतो, आज भी आवे। सूरज अठीने उगतो वो आज भी अठीने ही उगे, चांद अने उगतो जको आज भी उगे है। और बरसात होवे है, लोग खेतियां बावे, लोग पहली वाला चीज का काम होवे। तो जमानो काई पलट्यो है? जमानो नहीं, लोगों के संस्कार पलट गए, लोगों की संस्कृति पलट गई, ये कारण जमानो पलट गयो भाई। अब अजमा जी महाराज बाने के, भाई थाने सोई गुना माफ है, मैं थाने की नी कहूं, मने बताओ थे पाछा कियां जाओ? जण एक करसो बोलियो, महाराज आप बांझड़ा हो, म्हारे 12 महीने रो थम है, हळोती रो दिन है, इण वास्ते मैं पाछा जाऊं। जण राजा साहब कह्यो, भाई कोई बात कोनी, इस साल में जितो भी थांका खेत में धान हुए, वो म्हारे रावळे में ले जाइजो। अगली साल कोई चोखा सुगन देखर थे थांके खेत में जाइजो। आज म्हारी गलती है। ठाकुर साहब आर महल रे मांई विराजमान हो गया। अब अठे राणी मैणादे दूध रो कटोरो ले रही है, ल्यो राजा साहब दूध पियो। अब बाने दूध भावे काई, गांव का लोग मुंडो ही कोनी देखणी चावे, गांव ठाकर न्यारा। ए राणी, म्हारो गांव का म्हारो मुंडो ही देखणो कोनी चावे, थने दूध भावे। तो केवे बापजी अजमाल जी महाराज सात बार पैदल यात्रा जाए या द्वारकानाथ के, लेकिन संतान री उत्पत्ति नी हुई। आठवीं बार फेर रवाना होया। उण टेम रा राणी सा केवे, हे ठाकुर साहब, कुछ पाने से पहले कुछ खोना पड़ता है। कोई प्रण करो, जीव ने दुख देवो महाराज, जण कोई संतान री उत्पत्ति और कोई भगवान की प्राप्ति भाई। द्वारकानाथ रे रवाना होया, उण टेम रा अजमाल जी महाराज प्रण करे, हे राणी, जब तक राम जी का दर्शन नहीं करूं, जब तक अन्न और पाणी ग्रहण नहीं करूंगा। लेकिन लुगायां रो जीव रेवे कोनी। बाजरी का चार लाडू बणार दे दिया, बोली, और महाराज, अगर थाने भगवान मिल जावे, जण एक आध राम जी ने जीमा दीजो और एक आध थे जीम लीजो। थैले में लाडू घालोड़ा, पैदल यात्रा अजमाल जी महाराज द्वारकानाथ रे आया है। द्वारकानाथ री मूर्ति रे सामने रुदन करे, मूर्ति मिंदर के मांय जूते हूदा ही मांय बड़ेड़ा है। और बी मूर्ति ने गाळ्यां काढे, काई काई केवे देखो, बोलो द्वारकानाथ की। सांवरा रे रे। भगवान द्वारकानाथ री मूर्ति रे सामने हाथ जोड़ खड़ा है, आंख्यां में आंसू आ रिया है और कांई द्वारकानाथ री मूर्ति ने केवे, अरे हाथ जोड़ कर अर्ज करूं मैं, हाथ जोड़ ने अर्ज करूं मैं, आयो थारे बारणे। दुनिया सारी मौसा बोले, एक बालक रे कारणे। हाथ जोड़ कर अर्ज करूं मैं, हाथ जोड़ ने अर्ज करूं मैं, आयो थारे बारणे। दुनिया सारी मौसा बोले, एक बालक रे कारणे। हनुमान जी महाराज द्वारकानाथ री मूर्ति रे सामने खड़ा है, हाथ जोड़ ने अर्ज करूं मैं, आयो थारे बारणे। आ दुनिया सारी मौसा बोले मने एक टाबर के कारण। भाटा री मूर्ति नी बोली। अजमाल जी महाराज थैले रे मांयनूं लाडू काढ्यो और कांई केवे? अरे केवे अजमल जी सुण लो सांवरा। के अजमल जी सुण लो सांवरा, क्यों बणियो इतरो मूंजी, एक टाबरियो मने देवे तो नहीं घटे थारी पूंजी। अरे एक बालकियो मने देवे तो नहीं घटे थारी पूंजी। अरे नहीं देला तो विघ्न करूंला, नहीं देला तो विघ्न करूंला, आयो घर सुधार। दुनिया सारी मौसा बोले, एक टाबर रे कारण। बोलो अजमल घर अवतार की। द्वारकानाथ री मूर्ति रे सामने खड़ा खड़ा रो रिया है। हाथ जोड़कर अर्ज करूं मैं, आयो थारे बारणे, आ दुनिया सारी मौसा बोले एक टाबर के कारणे। ए सांवरा, गांव रा लोग म्हारो मुंडो देखणो ही कोनी चावे। केवे अजमल जी सुण ले सांवरा, क्यों बणियो इतरो मूंजी? अरे एक बालकियो मने देवे तो नहीं घटे थारी पूंजी, थारी कंपनी में कोई घाटो नहीं आवे। अर भलो नहीं देला तो विघ्न करूंला। पछे रीस आई है, क्योंकि ठाकरां ने रीस आवता टाइम लागे कांई। खासा देर तांई कर ली हाथा जोड़ी, मान्यो कोनी। भाटे री मूर्ति नी बोली। अजमाल जी महाराज बेघर गया, अर वो लाडू काढ़ियो महीना खांड को हुकोड़ो। नहीं देला तो विघ्न करूंला, आयो घर सूं धारणे, घरूं प्रण करायो हूं, मूर्तियां ऊर्तियां हेंग फोड़ नाखूं बार। भाटा री मूर्ति नी बोली, अजमाल जी महाराज ने रीस आई, थैले रे मांयनूं लाडू काढ़ धाड़ी मूर्ति माथे लगाई। मूर्ति खंडित वेगी। पुजारी जी महाराज ओ लांबो सोटो बंध्योड़ा और माथे रे आंटो दियोड़ा दौड़ता ही आया। अब बांने कांई ठा ठाकर साहब है। मांय बड़ता ही कियो, रंगोरी, जूते हूदो मिंदर में आयगो अर म्हारी मूर्ति फोड़ नाखी रे। अजमाल जी महाराज बा बड़ली रीस पण उतारी, पकड़ सोटो और आंटो दे लियो हाथ रे। अन आओ, किसी मूर्ति? ए भाई, थारी मूर्ति फूटी तो भाटे री कोई दूजी रख ली थी। मने जाणे, म्हारो नाम अजमाल सिंह। अरे बापजी, मने पहली ठा कोनी कि आप ठाकुर साहब हो। हे दाता, जूत्या हूदा मिंदर में कियां आया? कियो अठे कुण है बता, कोई थारा देवता है, कोई थारा कोई भगवान है कि है कठे बे? मने बता। मैं 1-2 घंटा व्या मने मांय बोबाड़ घालता ने कोई है तो कोनी मांय। और कहे तू जूत्या। कठे रे राम जी? अब वो के महाराज, भगवान अठे थोड़ी है, मैं बताऊं कठे है, कठे है? तो पुजारी कांई केवे? केवे पुजारी सुणो ठाकरां जी। अरे केवे पुजारी सुणो ठाकरां, मूर्ति सूं कांई लड़ो, सांवरिया से मिलणो वे तो समदरिया में कूद पड़ो। अरे केवे पुजारी सुणो। लाल है। दुनिया सारी मौसा बोले इकबाल रे कारण, दुनिया सारी मौसा बोले एक टाबर रे कारण। बोलो जमालक हरे अवतार की। पुजारी जी महाराज के बापजी सोटो ढीलो छोड़ो, मैं बताऊं राम जी कठे। के वे पुजारी सुणो, ठाकरां री मूर्ति सूं काई लड़ो, सांवरिया से मिलणो वे तो समदरिये में कूद पड़ो। भगवान अठे मिल गया। अजमाल जी महाराज के मने ही पटकणी चावे, आगे ही कोई नी मिलियो अठे। कियो बापजी, इण खाड़ी पीपो जी ने मिलिया रूप चतुर्भुज धारण। पीपा जी महाराज शरीर राजपूतां रे घर रो हो, काम दर्जी रो करता। के पीपो जी महाराज जी छलांग लगाई ई पाणी रे मायने, जको बाने राम जी मिलिया। कि पीपो जी जल में कूद गया, वे कैसी करी दृढ़ताई। नर तन पाला जीतिया, तन मन की बाजी लाई। दादू बखना चेतिये, धिन धिन तेरी कविताई। बिन चेत्या झूठी बात है, कुछ जाणा सुपरत करके। अरे भक्ति का मार्ग और है, लग चोट काळजे करके। चलो ठीक है, पीपो जी महाराज ने मिलिया तो फाइनल होगी। अब इने पकड़िया पकड़िया नदी रे भी समंदर के किनारे लेगा। देख भाई पुजारी, हाँ राम जी तो मने ठा है, तू कहे मिल जाए, पीपो जी ने मिल गो। पण मने बता, इतो मोटो अथाह समुद्र पड़्यो है। अब अबार मैं अठे पड़ूं, राम जी अठे रेगो हो जणा म्हारी तो मौत आ जावे। मने इयां बता की जगह पड़्या पीपो जी, बी जगह ही मैं पड़ूं। पुजारी देख्यो, कड़िया गुणा पाणी बता दियो, पाछो आर मने मारना। आछो ऊंडो पाणी पे हो, भंवरिया पड़े, कियो महाराज अठे पड़ो जो पाछा तो कोनी हो। के तो अन्ने अर के बन्ने। अब देखो राम जी के मैं नहीं बसता मथुरा वृंदावन, नहीं काशी कैलाश में। अरे ध्यान लगा कर देखो बंदो, मैं बसता विश्वास में, होणा विश्वासी। अजमाल जी महाराज भगवान को ध्यान धरियो, मन में विश्वास धारण कर और बी खाड़े में छलांग लगाई है। ले सांवरिया रो नाम अजमल जी। ले सांवरिया रो नाम अजमल जी, समदरिया में कूद पड़ा। सोने रा बट मेल माळिया, हीरा पन्ना खूब जड़्या। अरे ले सांवरिया रो नाम अजमल जी, समदरिया में कूद पड़ा। सोने रा बट मेल माळिया, हीरा पन्ना खूब जड़्या। आई सांवरो दर्शन दीना, आई सांवरो दर्शन दीना, माथे पाटी बांधनी। दुनिया सारी मौसा बोले, एक बालक रे कारणे। अजमल जी रे, आयो म्हारो सांवरो, माथा पर ली पाटी बांध, जय हो द्वारिका नाथ रे। बोलो सतगुरुदेव की। अजमल घर अवतार की। ले सांवरिया रो नाम अजमल जी समदरिये में कूद पड़्या। अरे सोने रा बठे महल माळिया रे हीरा पन्ना खूब जड़्या। आय सांवरो दर्शन दीना माथा पर पाटी बांध ने। अगर राम जी उण टेम रा बीं भाटे री मूर्ति रे ठोक्योड़ी माथा पर पाटी नी बांधतो तो आज आपां मूर्ति री पूजा नी करें, क्योंकि उण दिनों आपां ने विश्वास है कि भगवान मूर्ति में रेवे। माथा पर पाटी बांध्योड़ी देख रजमाल जी महाराज मन में होच्यो, काई टाबर दे, ईंको तो खुद को ही लिलाड़ फूट्योड़ो पड़्यो। खैर सला पूछां तो परी। बोल्यो, राम जी, बारे तो मिनख मिनख आपसरी में लड़ जे, घर में ही टंटो हुई जे, महाराज, अठे मायने पाणी में थांको लिलाड़ कुण फोड़ नाख्यो? अर अठे ताक अर अठे भाटो कुण फेंक्यो समंदर में? तो भगवान केवे, भोळा भोळा भगतां म्हारे लाडूड़े री मारी, भोळा भोळा भगतां म्हारे लाडूड़ा री मारी, माथे ऊपर चोट गेरी आई जियो, घणी घणी खमा रे द्वारिका रा नाथ ने। अजमाल जी महाराज के, बापजी, मैं तो बीं भाटा री मूर्ति री ठोकी। मैं तो म्हारा बापजी उण मूर्ति रे मारी, अरे थारे माथे पर कइयां लागी जियो, जाजी खमा रे म्हारा द्वारका रा नाथ ने। हे भगवान, मैं तो बीं भाटे री मूर्ति री ठोकी, थारे कियां लागी? तो राम जी के, डाली डाली, पत्ते पत्ते, कण कण में मैं व्यापक हूँ। थारे में ही मैं हूँ। कि बापजी म्हारे में हो? के हाँ। अब देखो भगवान तो है ही। राम जी आपणे कितो फूटरो बणायो है, सब चीजों जगह जगह पर लगाई। मुंडो लगायो, मुंडे रे ऊपरले पाड़े नाक, नाक रे ऊपरले पाड़े आंख्यां, आंख्यां रे ऊपरले पाड़े लिलाड़। देखो हाथ में तीन जॉइंट है, एक, दो और तीन। अब बींकी इच्छा होती दो लकड़ा घाल दे, हाडका घाल दे तो जीमण रा ही फोड़ा पड़ता, भेळा होता कोनी हाथ। हैं? जरा छोटकिया भाई ने फोन कर बुलाणो पड़तो, भाईड़ा थोड़ो जिमाऊं नी मने। जब भी वो नाराजगी हो जाती तो 5 दिन भूखो ही। कोई भी चीज उठावां, मुंडा के लाया हूं पहला नाक में होरम आ जावे, कोई गंदी नी। हाथ में लेवता ही आंख पहली नजर सुरती पड़े माथे कि भाई मांय कोई कचरो पूस तो नी है। तो राम जी चीजां आगली हट रही, हारा रही है हमने, जेन हाथ में लेता ही आंख में नजर पड़ गई, मुंडे रे नेड़े जाऊं पहली नाक बताई देवे कि सही है कि नी, बींके बाद में मुंडे में स्वाद। अब राम जी एक गलती कर देवतो तो बा काई, ई नाक ने गुदी में चेप देवतो तो हूंडा ही फोड़ा पड़ता, तीन पेड़ा को टेम्पड़ो उजू जातो। हैं, पछे भी गायसा ने उठार, आंख्यां देख गुदी कन करनो पड़तो, बेटा की गड़बड़ नी है। कानड़ा लगाए देखो, 30-20 की मडगार है। अगर मेरी इच्छा वेती तो एक कोचरो ही कर दे तो हुणी तो कोचरो ही जो। बाकी आ मडगार केन लगाई? क्योंकि उणने ठा हो, ओ बूढ़ो हो जाई, इने दीखी कोनी जण चश्मो कठे ठेराए। ए चश्मो ठेरावण वास्ते दो स्टैंड बणाई। अब इटाई राम जी ने 2020 में कोरोना आयो, पछे मास्क कठे घाल, ए मास्क घालणे बड़ा काम आया। तो भगवान कोई चीज गलती नी करे, लेकिन मिनख राम जी ने गलत बतावे। देखो एक भाई बोलडी रे पेड़ के नीचे सूतो है, ऊपरे देख्यो कि एक बोर लागोड़ो गोल, अठीने पाड़ देख्यो कि बेलड़ी मतीरो इतो मोटो। अब वो हूतो तो राम जी ने पागल बतावे कि देख कितो गेलो है, हैं? कितो पागल है वो राम जी, ओ भगवान कितो पागल है। आ बापड़ी बेलड़ी है जिकी के इतो मोटो मतीरो लगायो, अर ओ इतो मोटो बोलडी को पेड़ है जिका इतो सो बोर। हल्की सी नींद आई, सूटो बी बोर ने तोड़्यो तो वो बोर आय परो बीं नाक रे माथे पड़्यो। पड़ता ही एकदम चेतो बापरो। के सूतो सूतो केवे, राम जी, तू गलत कोनी, तू तो सही है। जे भगवान ओ मतीरो बठे लागोड़ो होतो जणा बोर आली ठोड़ नाक माथे पड़तो ही शेप चेंज कर देतो, मुंडो भांग देतो म्हारो। तो दुनिया राम जी ने गलत बतावे जके ने भगवान गलत। अजमाल जी महाराज के बापजी बाकी बातां पछ करां, म्हारे टाबर कोनी, गांव का लोग म्हारो मुंडो देखणो नी चावे, मने एक बच्चो चाहिए। तो केवे भगवान पूछे, आपने केड़ो बच्चो चाहिए? कि बिल्कुल थांके जेड़ो ही। अब देखो, जद जद धरती माथे पाप बढ़ियो, जद जद भगवान अवतरित हुर आयो। सतयुग में हिरण्यकश्यप अत्याचार करे, राम जी नरसिंह अवतार में आया। त्रेता में रावण अत्याचार करे, भगवान रामा अवतार में आया। द्वापर युग में कंस अत्याचार करे, भगवान कृष्ण अवतार में आया। और कलयुग में केवे देसूरी नाळ में एक धूतरा जाति में भैरवो नाम राक्षस हुयो, वो अत्याचार करे, बाबो रामदेव जी बण आया। अजमाल जी महाराज के बापजी आप पधारो। जणे वो रामदेव जी भगवान केवे कि मैं थारे घरे आऊंला, बड़ो बीरमदेव छोटो रामदेव बण मैं थारे घरे आऊं। तो महाराज मने काई ठा पड़ी थे म्हारे घरे आया हो। तो भगवान एनाण सेनाण बतावे, काई केवे? अरे मास भादवो बरस चौपनो। अरे मास भादवो बरस चौपनो, नव चांद कदे उगेला। ओ थारा घर में अजमल जी रे, दो दो टाबर झूलेला। मास भादवो बरस चौपनो, नवो चांद कदी उगेला। थारा घर में अजमल जी रे, दो दो टाबर झूलेला। अरे पाणी रो तो दूध बणेला, पाणी रो तो दूध बणेला, पगले मंडसी। दुनिया सारी मौसा बोले, इकबाल करे कारण। अरे पाड़ा पाड़ा चालो बाबो भली करेला। पाड़ा पाड़ा चालो बाबो भली करेला। अरे राम रुणीता वालो बाबो भली करेला। अरे राम रुणीता वालो बाबो भली करेला। बोलो अजमल घर अवतार की। अजमल जी महाराज ने भगवान एनाण सेनाण बतावे, मास भादवो बरस चौपनो और नवो चांद जद उगेला, ए थारा घर में अजमल जी दो दो टाबर झूलेला। पाणी को तो दूध बणेला, पाणी रे मटक्यां में दूध बण जाए और पगलिया मंडसी आंगणे, कुंकू रा पगलिया आंगणे में मंडे जण देख लीजे मैं थारे घरे आई गयो। और अंत में पूनमचंद जी महाराज लिखे, अरे भादरिया री रे बीज चांदणी बण कर आयो टाबरियो। अरे भादरिया री बीज चांदणी बण कर आयो टाबरियो। ओ पूनम चंद चरणा को चाकर वचन निभायो सांवरियो। ओ खम्मा रे खम्मा धणी ने घणी रे खम्मा। राम रुणीचे जावाला रे बाबा, धोक लगावाला राम रुणीचे जावाला रे बाबा, धोक लगावाला बाबा की मेहर। अरे भादरिया री बीज चांदणी, बणकर आयो टाबरियो, ओ पूनम चंद चरणा को जाकर वचन निभायो सांवरियो। महावीर नागौरी गावे, महावीर नागौरी गावे, भगतां वाले बार। दुनिया सारी मौसा बोले, मान करे। बोलो अजमल घर अवतार की, रुणीचे रा नाथ।